हेलो भाई लोग, भोजपुरी के दिग्गज स्टार जेकरा के भोजपुरी इंडस्ट्री में हिट मशीन भी कहल जाला। हाँ जी, हम खेसारी लाल के बारे में ही बात कर रहल बानी। तो खेसारी लाल यादव के आज पोस्टर रिलीज हो चुकल बा, जौन रउआ डिस्प्ले पर देखतानी। उनके दिल में गाना के बोल बा, उनके दिल में। इ गाना के ऑडियंस बेसब्री से इंतजार कर रहलक ह कि गाना इ कब रिलीज होई। तो इ गाना कल रिलीज होखे वाला बाटे। जौन गाना के शूटिंग भइल बाटे आर्मेनिया में। बहुत ही झक्कास गाना बाटे। इ गाना ब्लॉकबस्टर सॉन्ग बाटे। रउआ सब पोस्टर पर तो देखी सकतानी कि खेसारी लाल कितना इमोशनल सीन लेले बारन एमे। तो रउआ लोग तो अंदाजा लगा ही सकतानी कि गाना कितना बवाल मचावे वाला बा। अगर रउआ लोग के हमारी वीडियो पसंद आइल होई तो कृपया हमारे चैनल के सब्सक्राइब कर दी और बेल आइकन के प्रेस कर दी।